पापा अभी बिहार में का बा? बहुत कुछ बा बेटा, अच्छा भी बा खराबो बा। का सुनाई? दोनों मिला के सुनाई। सुना, नीतीश और लालू जी जैसन मजबूत नेता बा। नीतीश और लालू जी जैसन मजबूत नेता बा। शत्रुघ्न सिन्हा, मनोज वाजपेयी या पंकज त्रिपाठी जैसन बॉलीवुड के अभिनेता बा। आ उदित नारायण, मनोज तिवारी, पवन सिंह आ खेसारी लाल के गायकी में बड़का नाम बा। गायकी में बड़का नाम बा। आ ईशान किशन आ मुकेश कुमार के क्रिकेट में अलगे पहचान बा। आ अंजना, श्वेता आ रवीश जैसन पत्रकार चर्चा बटोर रहल बा। चर्चा बटोर रहल बा। आ 13 साल में ही वैभव सूर्यवंशी रिकॉर्ड पर रिकॉर्ड तोड़ रहल बा। आ बिहार के युवा वैज्ञानिक अंतरिक्ष से नाता जोड़ रहल बा। आ भारत के सबसे लंबा डबल डेकर पुल छपरा में तैयार हो रहल बा। आ बिहार के विशेष राज्य बनावे की योजना कहाँ स्वीकार हो रहल बा? आ अपन नालंदा विश्वविद्यालय फिर से अस्तित्व में आ रहल बा। नालंदा विश्वविद्यालय फिर से अस्तित्व में आ रहल बा। आ बुद्ध आ महावीर के धरती देश विदेश से लोग के बोला रहल बा। आ यहाँ बेरोजगार वाला फौज, बिहार में बेरोजगार वाला फौज में युवा नाम लिखवा रहल बा। बेरोजगार वाला फौज में युवा नाम लिखवा रहल बा। आ तनी तनी बात पर लोग कट्टा आ चाकू चला रहल बा। आ श्रद्धालु, कुंभ में जाए वाला श्रद्धालु जैसे तैसे ट्रेन के बोगी में कोचा रहल बा। आ दुनिया के हर कोना में बिहारी भरल बा। आ संघर्ष वाला गिनीज बुक में आपन नाम दर्ज करा रहल बा। आ बिहारी जहां भी बा गर्व से बिहारी कहा रहल बा। गर्व से बिहारी कहा रहल बा। बुझल?